हेलो संगवारी हो, जय जोहार। मैं हरव अमिता अउ मोर यूट्यूब चैनल सीजी रियल व्लॉग में आप सबके बहुत बहुत स्वागत करत हव संगवारी हो। त आज के व्लॉग बहुत ही मज़ेदार, बहुत ही मज़ेदार होने वाला है संगवारी हो। त वीडियो में पूरा आखिरी तक मोर साथ बने रहू, आप मन ला बहुत मज़ा आही संगवारी। अउ आज हमन कहाँ घूमे बर जाथन, आप मन ला भी हमन सीन के नज़ारा देखाबो संगवारी हो कि कहाँ घूमे बर गे रहे हन अउ का का जगह हमन ह घूमत हन। त पूरा वीडियो ला आखिरी तक जरूर देखो संगवारी हो, अउ चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो संगी हो, त जल्दी जल्दी चैनल ला सब्सक्राइब करो अउ संगे संग बेल आइकन ला घलो दबा दो संगवारी हो। त आप मन देखत हो संगवारी हो, मैं बनात हव खाना पीना, त जल्दी से हमन खाना पीना बना के घूमे बर निकलबो संगवारी हो। आज संडे हे त मैं बनात हव भात अउ जो है वो लाल भाजी। त संगवारी हो, मोर ये जो वीडियो है, एकर नीचे में लिंक होही संगवारी हो। त ओमा जैसे कोई सीजी टीटी के अगर आप मन तैयारी करत होहू या सीजी के जतका भी व्यापम के भर्ती होथे या नया नया वैकेंसी होथे संगवारी हो, त ओकर अगर आप मन ह वीडियो देखना होही, त वीडियो के नीचे में जाहू, ओकर जो लिंक है मैं डिस्क्रिप्शन बॉक्स में दे दे हव, आप मन वहाँ पे जाके मोर चैनल ला सब्सक्राइब कर सकथव संगवारी हो। चैनल के नाम है मिता एजुकेशन। वहाँ मैं ह बहुत सारा परीक्षा के तैयारी करवाथव संगवारी हो, त अगर आप मन इंटरेस्टेड होहू त जरूर चैनल ला सब्सक्राइब करहू अउ एक बार जाके जरूर देखहू संगवारी हो। त हमर खाना पीना ह बन के रेडी हो गे संगवारी हो, अउ हमन जात हन अभी घूमे बर। त कहाँ घूमे हन, कहाँ कहाँ गे रहेन संगवारी हो, आप मन ला जरूर ये वीडियो में देखाहूँ। त वीडियो में आखिरी तक मोर साथ बने रहू संगवारी हो, अउ वीडियो कैसे लगही एक बार कमेंट करके जरूर बताहू। त चलो संगवारी हो, देखथन। अउ आप मन ला एक बात अउ बताना रही संगवारी हो कि ये वीडियो के नीचे में मैं ह मालपुआ के रेसिपी के लिंक दे हव। अगर आप मन चाहत हव त मालपुआ के रेसिपी के वीडियो ला भी आप मन देख सकत हव। ये खाए में बहुत ही जबरदस्त स्वादिष्ट होथे संगवारी हो। आप मन तो जानते हो, हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध व्यंजन हरे ये ह। त ये ह बहुत मिठाथे संगवारी हो। एक बार आप मन खा लू ना एला बना के, त बार बार खाए के मन करही आप मन ला। बहुत ही मज़ेदार डिलीशियस होथे संगवारी हो। त आजे बनावव अउ आजे खावव। अउ एकर जो रेसिपी के लिंक है मैं वीडियो के नीचे में दे हव संगवारी हो, त एक बार जरूर ट्राई करहू। मैं ह कैसे बनाथव मालपुआ, एकर वीडियो, ये वीडियो के नीचे में लिंक में दे हव, त एक बार से जरूर देखहू संगवारी हो अउ बना के घलो खाहू हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध बोबरा चीला मालपुआ रेसिपी। त एक आप मन जरूर बना के देखहू। त चलो संगवारी हो, चलथन, वीडियो में आखिरी तक मोर साथ बने रहव, आप मन ला बहुत मजा आही संगवारी हो। अउ संगे संग जल्दी जल्दी चैनल ला सब्सक्राइब घलो कर देवा। त देखव आगू के वीडियो ला। त संगवारी हो, हमन घूमे बर निकले रहेन कई अउ जगह, लेकिन इतना सुंदर नज़ारा ला देख के हमन यहीं रुक गेन संगवारी हो। हमन मार्केट तरफ जात रहे हन, लेकिन यही तरफ से रास्ता से जाना होइस हे, त हमन ला रास्ता में ये सुंदर दृश्य दिखिस हे संगवारी हो। ये जो आप मन देखत हव, ये ह हमर गांव से कुछ दूर के चटवापुरी धाम हरे संगवारी हो। यहाँ बहुत बड़े मेला लगथे। जब छेरछेरा पुन्नी होथे त संगवारी हो, ये जो पुल आप मन देखत हव, ये पूरा बरसात के दिन में पूरा पैक रहिथे संगवारी हो। अउ ये जो पुल देखत हव, यहाँ से गाड़ी मोटर भी आना जाना होथे। त ये पार से वो पार एक ठो गांव हरे चटवापुरी धाम, जहाँ बाबा गुरु अमरदास के मेला भराथे जनवरी में छेरछेरा पुन्नी के दिन। त छेरछेरा पुन्नी के दिन आप मन ला भी मैं यहाँ के नज़ारा देखाहूँ संगवारी हो। बहुत सुंदर नज़ारा रहिथे अउ बहुत ज़्यादा भीड़ रहिथे संगवारी हो। तो जो आप मन देखत हव, ये चटवापुरी धाम के पुल हरे, त एमा पानी हे, त अभी अच्छा से जात वात नहीं बने संगवारी हो, त हमन यहीं कर रुक गे हन। अउ वैसे जाना तो ओ पार रहिस हे, लेकिन नहीं पहुँच पाए हन। कुछ कुछ गाड़ी वाला मन ह जात हे, अउ देखत हव आप मन, एक झन लेडी भी ह जावत हवय। त बहुत सुंदर नज़ारा दिखिस संगवारी हो, त हमन इही मेर रुक के थोड़ा देर के लिए नज़ारा के मज़ा लेवत हन संगवारी हो। आपो मन ये नज़ारा के मज़ा लेवव अउ देखव कतेक सुंदर दृश्य हे। एक आध महीना बाद अभी एकर मेला भराए के शुरू हो जाही संगवारी हो, त ओकर पूरा व्लॉग मोर चैनल में आप मन ला देखे बर मिलही। ये जो आप मन पुल देखत हो संगवारी हो, एमा पैर रखे के भी जगह नहीं रहे, इतना ज़्यादा भीड़ रथे। तो आप मन देखत हव, ये कतेक सुघर नज़ारा हे। बरसात के दिन में ये पूरा में पानी भरे रथे संगवारी हो, बहुत ही जबरदस्त नज़ारा रथे। अउ ये जो नदी हे, ये ह आगे सिमगा तक भी जाथे संगवारी हो। सिमगा जो नदी हे, सिमगा जो पुल हे, वहाँ तक मिले। ये हमर गांव के नदिया से भी होते हुए आथे संगवारी हो। यही हमर गांव के नदिया हरे। एकर से थोड़ा आगे जो है वो हमर गांव के नदी होथे। एक दिन आप मन ला व्लॉग में हमर गांव के नदिया के भी सैर कराहूँ संगवारी हो, त वीडियो में आखिरी तक मोर साथ बने रहा अउ देखव का कुछ हे आज के व्लॉग में। ऊपर पीछे, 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 पीछे। कितना सुंदर दृश्य है बेटा। अन्नू, हाय करो। ये मेर बहुत सुघर आवत। तो आज बर बस अतके ही, मोला देवव इजाज़त संगवारी हो, अउ नया ब्लॉग में अउ नया रेसिपी में आप मन के लिए लेके आहूँ संगवारी हो। त जय जोहार संगवारी, ले लेवव अउ जल्दी जल्दी चैनल ला सब्सक्राइब करो संगवारी हो। धन्यवाद संगवारी हो, बने बने रहो संगवारी।